बानावर के पावन धरती, बानावर के पावन धरती, सीधे नाथ के धाम। बोला हर हर बम बम, हो बोला हर हर बम बम, बाबा बने तन तोर काम। बोला हर हर बम बम, बाबा बने तन तोर काम। बानावर के पावन धरती, बानावर के पावन धरती, सीधे नाथ के धाम। बोला हर हर बम बम, हो बोला हर हर बम बम, भोला बने तन तोर काम। बोला हर हर बम बम, भोला बने तन तोर काम। आशुतोष हथ भोला बाबा, पल में झोली भर देतन। आशुतोष हथ भोला बाबा, पल में झोली भर देतन। मन मुराद तू पल में पैबा, दुख दर्द सब हर लेतन। मन मुराद तू पल में पैबा, दुख दर्द सब हर लेतन। बानावर के पावन धरती, बानावर के पावन धरती, सीधनाथ के धाम। करई थी स्वागत हमनी अपने के श्रीमान, करई थी स्वागत हमनी अपने के श्रीमान। तो ई तरह से सबके स्वागत करत हमनी यही निहोरा करी थी, आग्रह करी थी कि अपने सब मगही बोली, मगही पढ़ी, मगही लिखी। अब एगो समस्या आबित होत कि मगही के किताब है कि पढ़बै, तो मगही के तो हजारों किताब है। मगही के किताब में कौची ना है। अभी अपने सब जानी थी कि इंटर में पढ़ाई होइत है, बीए में पढ़ाई होइत है, एमए में पढ़ाई होइत है, ओकरा पर शोध होइत है। आ अब आवे वाला समय में पहला से लेके आठवां तक भी पढ़ाई होता है मगही में। ऐसहू देखबहू कि गांव गिराव में मास्टर साहब कहते आए हो याद कर लही खोड़वा, पहले बोलल जा हल कि ना खोड़वा याद कैल है आ कखरवा याद होल हो। आ गार्जियन गलती था देखा मार मार साहब तनी लइकवा पढ़ा ना है तो ठीक है हम एकरा तनी कनैठी लगा दे बा पढ़ता बा। आज जे उ प्रेम के भाषा खत्म हो गेलै तो हमनी विदेशी बन गेलियै। आ विदेशी बन गेलियै तो पैसा दे के बेटा के कोची बनाबी थी इंजीनियर। तो इंजीनियर कोची सड़क छाप 10-20 हजार रुपया मिलतो आ नाम कहबा कि इंजीनियर, आ लगैला कितना लाखों लाख रुपया लगा देता, ओकरे में फूल के चोरा होला। तो अब इस एकरा में फिर एक बार कही थी कि एकरा में कोई कंपटीशन न हवा। आवे वाला समय में 10 साल में जे मगही पढ़तन उनका नौकरी पक्का रखल है। हाई स्कूल में नौकरी हो, कॉलेज में नौकरी हो जाए, आ पहला से आठवां तक के जब पढ़ाई हो लगत तो ओकरा में भी बहाली हो तो मास्टर बनतन, डीएलएड करतन ओकरो में। तो ये चलते तोहनी परीक्षा भी देबा। और मगही अगर आठवां अनुसूची में जुट गेल तो बड़े बड़े पदाधिकारी जो तोर मिजोरम से और तमिलनाडु से और कर्नाटक से अभी तक तू डीएम एसपी बन के एडीएम के बन के तो उ मगध के भी लइकन बन सका है, हमर तोर लइकन भी बन सका है क्षेत्रीय भाषा मगही लेके। और ओकर कॉपी जांचे वाला के रहतई, मगह के आदमी रहतई। और वही कॉपी जचतई तो अपन लइकन के हर आदमी समझे है कि बढ़िया नंबर से पास करा दा, पास करत और पदाधिकारी बनत। तो ही चलते पढ़ल लिखल रहत, ओकरा प्रति जागरूक रहत तब होत। अब उ जमाना लद गेल जब अपन लइकन के अंग्रेजी, मैथ, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी पढ़ाबा आ नौकरी पक्का है। आज देखल बीपीएससी के परीक्षा में का होल, 100 से ऊपरे चल गेल टारगेट, और जे तेज है लइकन ओकरा होबे ना कर नौकरिए ना। एक आध गो चुनल गिनल होल तो पढ़ल पढ़ल सब कहाँ हो गेल, मट्टी मेट हो गेल। पढ़े थे तेज से तेज लइकन, आ जे आईएएस आईपीएस के सपना देखले हल लइकन, वही लइकन आज आके मास्टर बन के आ स्कूल में पढ़ावित होकर सब सपना वही चूर हो गेल। तो ही चलते अभी हमनी के मौका है अपन लइकन के मगही पढ़ावा, जागरूक करा आ ओकर बाद नौकरी पावा।